जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप सब कैसे हो संगवारी हो? आशा करत हव कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो देखो, दे मोर पति देव के तबीयत खराब हे संगवारी हो। रात भर बुखार में कांपत रहिस हे। अब ये देखो, चाबी खेलत हे। ओकर पापा ल उठा दे सुबह सुबह से 7 बजे से, अउ मोर साथ खेलत नहीं हे, ओकर पापा करा जा करके रोवत हे, काबर कि अउ ओकर तबीयत खराब हे, तभो ले बेंदरी परेशान करत हे ओकर पापा ला। ना जी? कैसे चारू? पापा ला परेशान करत हस तू? हाँ, कहत हे। चल, आ, हमन खेलबो एती, चल, बाहर जाबो, चल। चल ना। नहीं जा। नहीं जा। पापा कर रहा था। जा, बाहर जा। जा, घूम के बैठा, जा। जा, जा, जा। अभी नहीं जाए ना। तो अभी देखो, ये का का म खेलत हे, तेला का गदा, मोबाइल कवर, ये दे चिरई, अउ मिक्सचर के पैकेट, बॉडी लोशन, अउ ये दे टेप, वो वाला ब्लाउज वाला, कपड़ा नापे वाला टेप, ये सब म खेलत हे, है ना बेटू? हाँ, कुछ नहीं है तेरे पास। एती ना संगवारी हो, मैं हा कोचई छोलत रहे हवा, अउ मोला डर भी लगत रहिसे कि मोर हाथ हा खुजलाही मत करके, लेकिन छोलत रहे ओतना टाइम तो नहीं खुजलात रहिसे। ओकर बाद का होने वाला है मोला पता नहीं, लेकिन फिर भी मैं हा छोलत हवा। ये देखो संगवारी हो, सब ला काट छोट के रेडी हो गए हैं। ये देखो आलू के जैसे काटे हूँ, और एकर गंदगी कचरा के काटते सारा निकलिस हे। तो चलो अब एला बनाए के शुरुआत करथन। पहले तो हाथ वाथ ला धो लेथन, पूरा हाथ ह एकदम खुजला होथे। पहले जाके साबुन में धोहूँ। ना। हालत खराब हो जात। यो अभी 11:30 बज गए हे और ये देखो मोर सब्जी ला कितना क्यूट लगत हे, एकदम सेम आलू भुंजिया के टाइप से दिखत हे। और तुम्हार भैया बिना बताए कहीं चल दे हे, मतलब घूमे चल दे हे, और मैं ओकर लिए दाल चावल बना चुके हूँ संगवारी हो, शाम के उच दहा खाए बर। भुंजिया बन के रेडी हो गए हे। संगवारी हो, जो मैं सब्जी बना रहे हैं ना, वो बहुत ज़्यादा मुँह खुजलात हे, एकदम से ज़्यादा खुजलात हे संगवारी हो। मैं का बताऊँ, कुछ बात भी पूरा आंसू आंसू निकले टाइप से लगत हे। एकदम तबीयत खराब होथे रे, एकदम मुँह बहुत ज़्यादा खुजलात हे। बस एक ठो खा के देखे हो नमक लगे कि उतना से खुजली पूरा स्टार्ट हो गई है मुँह के। संगवारी हो, मैं नहा धो के आ चुके हूँ। और पता है संगवारी हो, जब वो कोचई ला खाए ना सब्जी ला, तो इतना ज़्यादा खुजलेस ना, पूरा यहाँ से यहाँ तक बता भी नहीं सको आप मन ला। एक ठो चीखे तो अतना खुजली होइस, अतना खुजली होइस ना, अतका खुजली होइस ना, मैं पूरा ना परेशान हो गई, एकदम अल्लर हो गई। कुछ बातचीत करना नहीं, एकदम उल्टी उल्टी, और अच्छा च नहीं लागत रहिसे। तब जाके बढ़िया लगिस हे। ओकर बाद ना मैं हा जो ठो अंडा ला भुंजिया बनाए, ओकर बाद ही खाए हूँ। एती संगवारी हो, ऑस्ट्रेलिया अउ इंडिया के फाइनल मैच रहिस हे, तो हमन सब बैठ के टीवी देखत रहे हवन। ये देखो, लेकिन भारी दुख के बात है कि इंडिया हार गई संगवारी हो। देखो बंदर आए हे, बंदर मन के आतंक, रोज बंदर आए आके। देही तहन मोर मोबाइल मत गिर जाए ती कचरा नाली में दे। देखो चारू ल मैं हा, चारू ल मैं बतात हूँ बंदर, चारू मस्त दिखत हे। दौड़ के आही तो भागे लाग जाही चारू। ये देखो संगवारी हो, एती आ गया बंदर। अउ ये चारू एकदम ध्यान से देखत हे बंदर ले, कत मस्ती करत हे क्यूटी। देख रही है चारू बंदर को? हाँ, तू देख रही है? देखो संगवारी हो, ओकर माँ हा अपन बच्चा ला देखत हे, अउ ए हा ना चढ़ नहीं पात हे ऊपर में। बहुत प्रयास करत हे बेचारा, लेकिन चढ़ नहीं पात हे। तार में झूल झूल के चघत रहिसे, ओती भाग गे। अब ओती प्रयास करही चढ़े के। देखो, ओकर माँ देखत हे ओला। अपन बच्चा से सब ला कितना प्रेम रथे। देखो, लास्ट में चढ़ गे, वो एकदम गले मिलिस। एती संगवारी हो, देखो दीदी आहे सीताफल टोरे, छीता बोलथन जेला हमन गांव के मन। ये देखो, हरे हे। इसको बोलते हैं सीताफल। सीताफल दो दो ठो है, एक ठो यहाँ पे भी है। एक ठो वहाँ पे। छत्तीसगढ़ी अच्छा लगता है। मस्त नहीं बोलती। अच्छा ही बोलती है, हिंदी बोलती है। एक ठो है दीदी। भूल तो ना बचा। क्या? क्या बोला? ये पाए देखो। हमारी बेटी आगे है, सीताफल टूट गिस दो ठो, ये दे। ओ बेबी। बाहर में तो दीदी आथे थी। काय हो? ये दे, पकड़। बंदर, ओ दे, ओ दे। अब एती हमन साहिल बेटा ह बंदर ल बुलात हे, दे एप्पल नहा करके। देखो दे। देखिया, तुहर हाथ ले काट झन दिही तहाँ ले। अरे देखो, भाग गे जी। लेत रहिस संगवारी हो साहिल ह, तो भाग गिस न, बंदर ह डरवात हे करके। अभी घूम के आ चुके हे। ये दे, देखो कितना एंजॉयमेंट करे हे आज ओहा। तो आज ओकर सजा हे कि आज हमन ला घुमाए लेगही। तो आज मैं ओला छुट्टी दे रहे, तो मैं ओला कहे हूँ कि आज तू मोला व्यापार मेला चलो लेके चला घुमाए बर करके। तो ये दे ऐसे घूम के ओकर बाद हमन ला लेके जाथे चारू मोला अउ व्यापार मेला घुमाए बर। अउ हमन के साथ जाथे दीदी मन, तो दीदी मन निकल चुके हे अउ हमन जाबो, एकर वेट करत हन, तैयार होही तो जाबो करके। देखो संगवारी हो, हमन रेडी हो चुके हैं, है ना चारू? संगवारी हो, हमन पहुँच गए हैं व्यापार मेला के पास। एकदम भीड़ तो लगत हे आज, और दीदी मन भी अंदर चल रहे हैं शायद तक। तो चलो अंदर चलथन हमन भी। फोन लगाओ का जी? एती न संगवारी हो, मैं चारू बर स्वेटर देखत रहे, पर एको ठा भी तो अच्छा रहिस, एक ठा भी अच्छा रहिस, फेकलहा टाइप के दिखत रहिस। लेथस का? छाटे हे। अरे अच्छा दिखत हे वही हो। अच्छा हे। कहाँ? बढ़िया है शॉल। साइज तो कम है इसका। ये वाइट कलर के ना। हाँ, मस्त दिखत हे। ये सॉफ्ट है। इसकी चौड़ाई भी कम है, लंबाई भी कम है। ये संगवारी हो, दो ठो पसंद आए हे। ये रहे महू जीजा मन। तो देखो वाइट कलर की। वो दिखाइए तो, वही वाला पर्पल वाला। हाँ, मस्त दिखत हे। तोरो ल डाल के देखबे का? अच्छा दिखत हे तोरो। चलिए मैडम, आइए मैडम, तुमको अंदर देख लो, सब 40 किलो। अच्छा लगता है। एती मैं ह मोर बेटिया रानी बर देखत रहें कुछ कुछ खिलौना, पर मोर पसंद नहीं आत रहे संगवारी, ये सब चीज ओकर खेले के नोहे, सब ला मुंह म डालथे तेकर बर। अउ एती मैं ह बनवात रहें टैटू। मोला ना बहुत दिन से इच्छा रहिसे कि टैटू बनवावां करके, तो वो इच्छा आज पूरा होइस संगवारी हो। वो भी दीदी वगैरह मन रहिसे तेकर वजह से, काबर लइका धरइया कोई नहीं रहे तो कहाँ से, तो दीदी मन गे रहिस तो मैं बनवा लें टैटू मोर पति देव के नाम से संगवारी हो। तो चलो आगे आप मन ब्लॉग में देखो। अउ ना संगवारी हो, एती मोर पतिदेव के नाम के लोगो बन चुके हे मोर हाथ म, देख सकथो आप मन, नाम ल पढ़ सकत हो। मैं अपन हस्बैंड के नाम नी लौं संगवारी हो, मोर पतिदेव ला बिल्कुल पसंद नी हे मैं ओकर नाम लेथों त, ओकरे बर मैं ओकर नाम नई लेवंव। अउ ये देखो, मोला बहुत ज़्यादा घबराहट होत रहिस शुरू शुरू में, बहुत ज़्यादा डर लगत रहिस संगवारी हो कि बहुत ज़्यादा पिराही मत करके, लेकिन बर्दाश्त करत रहे हवं। भैया ला ना मैं परेशान कर देत रहें संगवारी हो, काबर कि ना भैया बोले रहिसे कि 10 मिनट लागही करके, अउ पूरा 1 घंटा ले लिस, और काबर कि छोटे से लइका हे तो लेट होत रहिसे। कितना दर्द देथे यार, बता। एक्सपीरियंस बता। सूजन आ गया क्या भैया? दे दे, दे दे, दे दे। दे दे, दे दे। वीडियो बनाए हुए। अब एती ना संगवारी हो, दीदी ह अउ कुछ कुछ सामान देखत रहिसे, एती सरारा पैंट लगे रहिसे, तो वो सरारा पैंट देखत रहिसे। अब एती ल देख सकथो आप मन, पूरा खाली हो गे रहिसे, टाइम हो गे रहिसे, 1 घंटा लग गे रहिसे, तो पूरा खाली हो गे रहिसे संगवारी हो। लगभग 8:30 बज गे रहिस हवय कुछ करना। अउ हमन ला भूख लगत रहिसे, तो हमन गुपचुप आ गेन खाए बर। फेमस चाट भंडार संगवारी हो, ए करा के गुपचुप बहुत फेमस हे, हमन अक्सर इच करा आथन खाए बर। अउ ये देखो, दुकान वगैरह मन बंद होत रहिसे, ये दे। तो संगवारी हो, एती हमन आए हन पटेल मार्केट बाजार में, जो हवय सारंगढ़ में। तो यहाँ ना दीदी के ओकर बेटी ला कुछ कुछ सामान खरीदना रहिसे, ओह जाने वाली रहिसे अंबिकापुर, तो एक राशन सामान, चॉकलेट, बिस्किट वगैरह, कुछ कुछ चिप्स वगैरह चाहिए रहिस ओला, तो सामान खरीदत रहिसे। तो मोर भी पास कुछ कुछ सामान नहीं रहिसे, तो मैं लेत रहे संगवारी हो, जैसे कि मोर पास ना सॉस नहीं रहिसे अउ केचप नहीं रहिसे, वही सब ला लेत रहे हव। तो देखत रहे हव। बदमाश। तो संगवारी हो, अभी हमन घर पहुंच चुके हैं। अब एदे खाना बनात रहे, जल्दी जल्दी जो भी बनिस ओला बनाए हैं, दाल भी ओला फ्राई कर दे हैं और एकर पापा बर अंडा के भुंजी बना हैं। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताओ। और नया आए हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।